भाई हमार हमनियों के कुंभ जाता नहीं सन दौड़ते हुए। हम बानी राहुल बाबू और सचिन बाबू। एगो न्यूज देखनी है, एक आदमी जाता रहन कुंभ नहाए, मर्द मेहरारू जाता रहन लोग, उनका माँ के तबीयत खराब बा तो वो अपना माई के का कोयले बड़न के घर में ताला मार के चल गई बड़न। आ उनकर माँ जब मतलब उनका काम उल पड़ल रही तो चिल्लाइल बड़ी तो आस पड़ोस के देखले बा कि के चिल्लाता, जाके कवारी खोलता रहन तो देखता रहन लोग कि उनकर माई एमे बड़ी। आ उनका लोग के पता लागल है कि वो कुंभ नहाए गई बड़न। तो वैसन कुंभ नहैला से कौन फायदा बाटे कि जब माँ बाप कि तू सेवा नहीं करता, कुंभ नहैला से कोनो फायदा बा। तो हम वैसन आदमी से कहते नहीं कुंभ रउआ सब खातिर नहीं खे, वो सबसे जरूरी वो बाग माता पिता के सेवा करी। हमनी के दौड़ के यही खातिर जाता नहीं सन कि पूरा समाज सुख शांति से रहो। आ हमारा राहुल बाबू के उद्देश्य से बाटे कि जो युवा लोग नाशा करता वो देख के सीखो कि नाशा कैले तो इतना स्टेमिना ना रहे। हालांकि वो आदमी को हम बताए के चाहते नहीं कि रउआ सब माता पिता के सेवा जरूर करी। कुंभ नहाए जाए माता पिता के मार देम ताला तो वो रउआ के पूर्ण ना मिली। माता पिता के सेवा करी, समाज में जे कुछ नहीं के ओकरा के सहयोग करी। ये न्यूज़ देख के बहुत हमरा आहत भइला और हम जगह फिर अब कुछ देर में थोड़ा सा कुछ खाता नहीं सन, ओकर बाद अपन रनिंग स्टार्ट करेंगे और फिर लाइव आएम सन अभी नहीं।